हलवारा के लोगन तक कैसन बानी रवा सके। आई होप कि रवा सब ठीक हो खमा, हम भी ठीक बानी। बिहार के जवैनिया गांव जौन भोजपुर जिला में शाहपुर थाना के अंतर्गत पड़ेला, ओइजा के लोग के दुख का बा ओकरा हम अपन शब्द में बयान नहीं कर सकत। ओइजा के जमीन लगातार गंगा नदी में कटत जा रहल बा। जमीन छोड़ी वहाँ के लोगन के घर दुआर सब डूब रहल बा। लेकिन हम आप सबसे ही पूछल चाहतानी कि आखिर एकर जिम्मेदार के बा? का उ गरीब किसान जे सालों भर मेहनत करेला, अपन खून पसीना के कमाई से अपन पेट काट काट के एक एक ईंटा जोड़ के घर बनावेला अपना रहे खातिर, और वही घर ओकर आँख के सामने गंगा मैया में समाहित हो जाला और वो कुछ कर ना पावे। या फिर वो नेता विधायक जे चुनाव के समय में हाथ जोड़ जोड़ के लोगन के घर में घुसेला, उनसे वोट मांगेला, और वोट मिलला के बाद अपने तो एसी वाला कार में घूमेला, एसी वाला घर में रहेला, और हम गरीबन के मरे खातिर छोड़ देवेला। वैसे तो जब आरा के नाम बदले के